परीक्षा के तो बहुत महत्व। एक परीक्षा देवत हन। हाँ। त परीक्षा के का महत्व हे? परीक्षा के? परीक्षा के तो बहुत महत्व हे संगी। कैसे? काबर कि परीक्षा जब देवाथन ना, और ओकर रिजल्ट आथे, त ओकर परिणाम पता चलथे। ओकर से पता चलथे कि हमर कतना तैयारी हे, हम कतना पानी म हन, है ना? और परीक्षा के माध्यम ले हम धैर्य सीखथन। सिरतोन। है ना? बहुत सारा चीज हवे। परीक्षा के माध्यम ले हम ये सीखथन कि पढ़े के कतना तरीका हवे। काबर अलग-अलग माध्यम के रूप में अलग-अलग तरीका ले हमन ह अपन स्मृति म ओला सुरता रखे के कोशिश करथन। बिल्कुल भाई, सिरतोन कहत हस। अउ संगवारी, परीक्षा म ना जेन प्रश्न उत्तर आथे, हाँ। तेन ह हमर ज्ञान म वृद्धि देथे। बिल्कुल। है ना? अउ इसने प्रश्न के आज हमन बात करत हवन, अउ आज हरे मंगलवार। बिल्कुल। माने क्रम सवाल जवाब के। त संगवारी हो, अब झटकुन शुरू करथन क्रम सवाल जवाब, अउ आप मन ला अगोरा नहीं करावन। त सबले पहली जान लेथन सवाल जवाब अंक 160, माने पिछला अंक म जो सवाल पूछे हे, तेखर सवाल ला अउ ओखर संगे संग ओखर सही जवाब ला। त संगवारी हो, पिछला अंक रहिसे सवाल जवाब अंक 160। त ओखर पहलइया सवाल रहिसे संगवारी हो, रामायण ग्रंथ के अनुसार लक्ष्मण जी ला काखर अवतार माने जाथे? अब एकर जवाब हरे संगवारी हो, शेषनाग। और संगवारी हो, ए अंक खातिर हमर दूसरइया सवाल रहिसे, विद्युत के सर्वोत्तम चालक कोन हरे? अब एकर जवाब हरे संगवारी हो, सिल्वर या फिर चांदी। और संगवारी हो, ए अंक खातिर हमर तीसरइया सवाल रहिसे, उत्तर प्रदेश म चौखंडी स्तूप कहाँ स्थित हवय? अब एकर जवाब हरे संगवारी हो, सारनाथ। और संगवारी हो, चौथइया सवाल रहिसे, राष्ट्रीय सुरक्षा दिवस कब मनाए जाथे? अउ ए अंक खातिर चौथइया सवाल के जवाब रहिस संगवारी हो, 4 मार्च। और संगवारी हो, ए अंक खातिर हमर पांचवइया सवाल रहिसे, पद्मश्री जागेश्वर यादव ला कौन से क्षेत्र म पद्मश्री सम्मान प्राप्त होए हे? अउ ए अंक खातिर पचवइया सवाल के जवाब रहिस संगवारी हो, समाज सेवा। और छठवइया अउ आखिरी सवाल रहिस संगवारी हो, भारत के कौन से राज्य म ग्रीन फील्ड इंटरनेशनल स्टेडियम हे? अउ एकर जवाब हरे संगवारी हो, केरल। और संगवारी हो, ये तो रहिसे क्रम सवाल जवाब अंक 160 के सवाल अउ ओखर जवाब ला। अब जान लेथन हमर संगवारी, माने हमर कतका ज्ञानी संगवारी मन के ओखर सवाल के हमर जवाब पठोइया मन के नाम मन ला। हाँ संगवारी, अउ सुमित, तोर करा बहुत अकन पाती दिखत हे संगवारी मन जोन पठोए हेवे अपन जवाब ला तेकर, अउ मोरो करन पातिन हेवे। त पहली मैं पढ़ लेथों संगवारी मन के नाम ला, तहन ते ह बारी बारी ले पढ़ डलबे, है ना? त संगवारी हो, सवाल जवाब अंक 160 के वोन संगवारी मन के नाम लेवत हों, जेहन छह सही जवाब पठो हेवे। त लिनिमा, हाँ। आज त मोर तीरा हमर जो संगवारी मन हे ना, तिखर मन के ज्ञान के दिखत हे मा। कैसे पूछ? कैसे? वो एखर सेती कि आज जतका पाती आहे ना, हाँ। सब्बो ह छह सही जवाब के पाती आहे। अरे वाह, बहुत बढ़िया। त संगवारी हो, हमन पहली जोन छह, काबर कि छह सवाल, हाँ। जो जवाब पठोइया संगवारी मन हे, वो सबो झन के जवाब जो है वो सही हरे। त ओकर मन के नाम ला पढ़ डरथन। त संगवारी हो, संगवारी मन के नाम हवे राजनांदगांव ले ताराचंद साहू, ओम माही, धर्मेंद्र साहू, गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन मन ह, देवरबीजा बेरला ले दिनेश राजपूत, सृजन देवांगन, रुपेश राजपूत मन ह, महीदही साजा ले हेमा, देव, विशु, विभू साहू मन ह, सलोनी घुमका ले देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू मन ह, कोलिहापुरी ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू मन ह, पथरिया धमधा ले बुद्धूराम जगौती, खूबचंद, हेमचंद साहू मन ह, मड़ौदा जालबांधा ले पारक दास, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू मन ह, सलोनी राजनांदगांव ले पुरानिक राम, सीताबाई, प्रियांशु, गौरव साहू मन ह, नंदनी पथरिया ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू मन ह, पोटिया कला दुर्ग ले संजय साहू, सुजाता, शशांक, सीमा साहू मन ह, लोरमी ग्राम चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी मन ह, सहसपुर लोहारा दनिया खुर्द ले गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत मन ह, बन बघेरा राजनांदगांव ले योगेश, नीरज, नीलेश, अंजलि, करीना सारवा मन ह, सरगांव बाजार ले नसीब, हबीब, इरफान, मोहम्मद मन ह, बोड़सरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू मन ह। हमर ये संगवारी मन हे रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा मन ह, पुरैना छुई खदान ले पूजा जंघेल, रोहनी, प्रतिमा, रेखा, ध्रुव जंघेल मन ह, बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे मन ह। अउ संगवारी मन हवय कारी डोंगरी पिथौरा महासमुंद ले अमर सिंह, पारेश्वर, इंदु मोती, लक्ष्य रश्मि, गीतांजलि मन, राजा पटपोड़ी ले संगवारी हे परदेसनीन बाई, फुहारा बाई, सोहन लाल, सूरज बाई देवांगन। बीजेतला जालबांधा ले संगवारी हे ओम प्रकाश, नोहर लाल, कुमारी बाई, डोगेंद्र, भिनेश्वरी, सुनीता देवांगन मन। मड़ौदा जालबांधा ले संगवारी हावय दिलीप दास, सुहाद्रा बाई साहू। गंडई टिकरी पारा ले संगवारी हे जगेश्वर देवांगन, कचरी बाई, दीपक, जयश्री, ऋषभ, ऋचा देवांगन मन ह। बीरभूमि सोनाखान ले संगवारी हे उमेंद, उर्मी, कामेश, हंसिका, लकेश्वरी पैकरा मन ह। लच्छनपुर ले संगवारी हावय रामजी साहू, जीवन लाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। हटौद बाजार ले संगवारी हावय हलोद, कमलनाथ, राकेश, समीर, राजकुमारी पटेल मन ह। बागबारा भदरसी ले संगवारी हावय पन्ना लाल सेन, खुशबू, तारा, कौशल सेन मन ह। आमा खोलरा रेंगाखार ले संगवारी हावय देवी सिंह, राजेंद्र सिंह, दक्षप्रिया, गीत सरगम, महामाया नेताम मन ह। दईहान बांधा बाजार राजनांदगांव ले संगवारी हावय हरिओम, रेवा राम, रानू, सरस्वती, प्यारी राम, परमानंद साहू। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले संगवारी हावय संतोष विनोद खड़से। पुरैना खपरी बलौदा बाजार ले संगवारी हावय केशव प्रसाद, अनिता, अनुष्का, उषा साहू। कुरमा जांजगीर चांपा ले संगवारी हावय दिलदार, मजेदार, ज्योति, जानवी, दीक्षांत मिरी मन ह। कांकेर संबलपुर ले संगवारी हावय फागू राम, ज्योति, ओजस्वी यादव मन ह। हसदा नंबर 2 ले संगवारी हावय कमलेश, जितेन, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टेकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू मन ह। अउ संगवारी हावय सांकरा सोमनी ले नारायण लाल, कुलवंतिन देवी, देवेंद्र प्रताप, नेहा देवी, मिलिंद, डिलेश्वरी, प्रणय, तारुद्र प्रताप साहू संगवारी मन ह। इही क्रम म हमर यहू संगवारी मन हे, भीमकोच तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता मन ह, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन मन ह, कोरासी भैंसा ले पवन कुमार साहू, क्रांति देवी, पंकज, सुष्मिता, दीपिका साहू मन ह, देवरी भाटापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन ह। हमर ये संगवारी मन हे, पगबंधी धमधा ले प्रकाश मणि, पुष्पा कुमारी, आंचल, अंकुश कुमार, हृकेश मन ह, बुड़ेरा राजा पड़पोली, जिला बेमेतरा ले रामेश्वर छेदैया, नारायण मेरावी, पंचू मेरावी मन ह। हमर ये संगवारी मन हे, अड़ार नांदघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा मन ह। हमर ये संगवारी मन हे, पतोरा ले काजल साहू, डॉली, रौनक, हिमांशु, तेजस्वनी, भिवेश साहू मन ह। आर्यनगर कोहका भिलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नन्नी जंघेल मन ह। हमर ये संगवारी मन हे, कोहका भिलई ले दिलीप कुमार राठौर, आयुषी, आरोही वर्मा मन ह। रायगढ़ ले गेंदलाल श्रीवास, संतोष, नरेंद्र कुमार तिवारी, शिव कुमारी, राम दुलारी मन ह। हमर ये संगवारी मन हे, बिलाईगढ़ ले रोशन लाल देवांगन, कौशल्या, हेमलता, डिम्पल देवांगन मन ह। देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू, तान्या, नित्या रजक मन ह। सैहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी, पूनम चंद्रवंशी मन ह। हमर ये संगवारी मन हे, दतरेंगी भाटापारा ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर, दीपक, झावेंद्र कुमार वर्मा मन ह। गेंदाटोला बाजार चौक ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता मन ह। हमर ये संगवारी मन हे, चडोगरी पिपरिया कबीरधाम ले दुर्गाराम साहू, अजय कुमार, जय किशन कुमारी, इंद्रानी, माया साहू मन ह। अउ संगवारी मन हवय पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम, वीणा, विनय शंकर, नयन, सोमांशु पांडे मन ह। लोरमी चचेड़ी ले हवय शंकर, संतोषी, संजय, संध्या, शिवम कोलाम मन ह। नवागढ़ कटई ले संगवारी हे नारायण प्रसाद, चंद्रकांत, शारदा, मयंक वर्मा मन। बीरनपुर कला दनिया गंडई ले संगवारी हवय सुरेश, तन्मय, तेमेश्वरी, खिलेश्वरी, जंत्री बाई साहू मन ह। जवाहर नगर दुर्ग ले संगवारी हवय आरसी कामड़े, करुणा, मीना, विपुल कामड़े मन ह। कछारडीह ले संगवारी हवय ब्रिक दास, ऋतिक दास, उर्मिला मानिकपुरी मन ह। अउ गुढ़ाराज ले संगवारी हवय मनोज, चित्ररेखा, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी अउ गरिमा साहू मन ह। बठेना पाटन ले संगवारी हवय बलकरण, अंजनी, ज्योति, निधि, निखिल, शिवम, यश, प्रयाण, पार्थ वर्मा मन ह। मेचका सोढ़ू नगरी ले संगवारी हवय भूपेंद्र, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग मन ह। डोगरा ले संगवारी मन हवय राष्ट्रपाल गजभिये, राधिका, अनिष्क, तन्मय गजभिये मन ह। सिंगारबाड़ी ले संगवारी हवय भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल मन ह। रानीगांव नगरी ले संगवारी हवय, धमतरी ले संगवारी मन हवय खिलेश, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू मन ह। खल्लारी भीमखोज ले जीएल साहू, सरोज, छोटी पिंकी मन ह। पजौनिया जिला जालौन उत्तर प्रदेश ले संगवारी हवय सत्येंद्र कुमार चंसौलिया। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले उत्तरा, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर मन ह। भिलाई ले संगवारी हे मुकेश शर्मा, सरिता, गौरव, गरिमा शर्मा मन। सैगांव मगरलोड ले संगवारी हावय फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित, देविका, देवी रानी, गजेंद्र कुमार चंदन मन ह। चरोदा पलारी ले संगवारी हावय गेंद सिंह, प्रेमिन, राखी जायसवाल मन। बाघामुड़ा कोमाखान ले संगवारी हावय प्रज्ञानंद, नंदिनी, प्रकाश, गायत्री, यशवर्धन, यशस्वी देवांगन मन। छोटे मुड़पार खरसिया ले संगवारी हावय किरण, सिद्धि विनायक सिन्हा मन ह। इही क्रम म हमर यहू संगवारी मन हे, कोयलारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, मुकुंद, पूर्णेंद्र, साहिल चंद्राकर मन ह। धरदेई बाजार छत्तीसगढ़ ले हे गीताराम, धरमलाल, देवलाल, गायत्री देवी पटवा मन ह। बनियापारा धमतरी ले रामचंद माखीजा, सविता, स्वाति, माही, पूजा, छुटकी, शरद कुमार डोडवानी मन ह। दतरेंगी भाटापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन ह। टिकरापारा रायपुर ले लता देवी चौहान मन ह। हमर ये संगवारी मन हे दुर्गापारा संतोषी नगर रायपुर ले छन्नूलाल यादव, पुष्पलता, अर्पिता, अनुराग, बलदाऊ, राजेश्वरी, आस्था, अभिषेक, अभिनव यादव मन ह। धरसीवा ले हेवय छेदूलाल यादव, शीता, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना यादव, इकबाल कुरैशी, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू मन ह। हिकछा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश, ऋचा, गायत्री वैष्णव मन ह। देवरी भाटापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन ह। चिरमिरी कुरासिया ले इंद्रभान अनुभव, ऋषभ, राम सहोदर सेन मन ह। श्यामनगर दुर्ग ले प्रदीप, नीता खंडेलवाल मन ह। लक्षनपुर ले टेकराम, विकास, हेमलता, गीतेश्वरी यदु मन ह। खम्हारमुड़ा ले हे सतीश, श्रेयांश गिरी गोस्वामी मन ह। कल्लू बंजारी छुरिया ले हेवय वीर नारायण, ईशान, दिसिता, मालिनी, चंद्रप्रकाश, मुनमुन उइके मन ह। हटरी चौक बिलाईगढ़ ले खीकराम देवांगन, रेनू, रजनी, प्रियंका देवांगन मन ह। पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता मन ह। समडील नवापारा ले दीपक, अंकु, राघव गुप्ता मन ह। अब ये संगवारी मन हावय पहरा अहिवारा ले पोषण, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर मन। साहू टोला कन्या बालाघाट ले संगवारी हावय अखिलेश कुमार, ज्योति, अंकिता, अंकित, श्रद्धा, सौरव यादव मन। सालेभाटा महासमुंद ले जित्तू, केवल, किरण, दिव्यांशी, खेमू, ध्रुव। बागबारा भदरसी ले पन्नालाल, खुशबू, तारा, कौशल सेन मन। ढोंढरी घोटिया मोहला मानपुर ले महेश कुमार, रंभा रानी, निखिल कुमार, नैतिक कुमार, पुष्पांजलि, स्वाप्निल निषाद मन ह। मारो रोड संबलपुर ले हनुमान प्रसाद तिवारी, सुनीता, दीपमाला गौरव मन। गंडई पंडरिया ले शिवाराज, चिंटू, तरुण, चोवा, कन्हैया, निर्मला यादव मन। पीपरलोड सरगांव ले संगवारी हावय दीपेश, पूनम, ज्योति, शिवांश वर्मा मन। मचेवा महासमुंद ले जवाहरलाल, दीक्षा, भूमि, गेमन, नारायण लाल, जगवती सिन्हा मन। भाटापारा ले बचकामल, मोतीलाल यादव, बसंत, भृगु, विनय ठाकुर, चोवाराम वर्मा मन। पथरिया भरेवा ले चंदूलाल, नारायणी, नोमेश, नेहा, वान्या सिंगरौल मन। अंबागढ़ चौकी ले ओम प्रकाश, सिलोचनी, खुमेंद्र मसिया, तुषारणी मसिया मन ह। धरदई सरगांव ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा मन। मनकी लोरमी मुंगेली ले नारायणी, नारायण, रजनी, तुषार, समीर खांडे मन ह। खमरिया बिलासपुर ले संगवारी हावय साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन। पुरैना छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी अउ पगबंधी ले संगवारी हावय हरख राम, कुंती, भूमि, चंचल पटेल संगवारी मन। त लिनिमा भाई, ये त रिहिस हे हमर क्रम सवाल जवाब अंक 160 के सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम ह। हव संगवारी, बहुत अकन पाती पढ़े हन अउ मोला तो